त रउआ लोगन कैसन बानी नु? आवा देखा तानी नया जगह, है ना? ओने आवा, तेने आवा, एने जगह नवा है ना? तो हमन के बतावा तानी, समझत बाड़ू। यही जगह में हमर एक अउ बने रहल बा, फाइट एक्शन वाला वीडियो, है ना, जेमा के मोर मया के ममा गाँव, वो वाला पिक्चर में ये मा के सीन आए रहिस। यही डबल पटरी के बीचों बीच हमन बनाए रहेन। डर बा लगत हे कि गाड़ी ना आ जाए करके, कभू कभू डर भी लगथे ना। तो एक कोनो बतात हूँ, खड़ा हो बताहूँ, डबल आवाज में भाषा में बोलत हूँ, समझ पाहू कि नहीं समझ पाहू, नहीं जानो, समझ लूहू। कल ओकर सन बात होइस, तब मैं बोले ओला, तोर जगह में एक बार अउ जाहूँ यार, वो जगह जाथों तहन याद आ जाथे, इस कर मोला जाना रथे, ऐसे कहिके बोले हूँ। तो ये मेर नाचे रहिस हो, ओकर नाम ला बता देता हूँ भाई, देव कुमार निषाद जी, मोर खासम खास, कॉमेडियन के का बोलथे ओला, संपादक, वो मोला कॉमेडी बनाए बर सिखोइस। सीख तो गे रहेन, लेकिन कैसे बनाथन कि वो न मोला स्टोरी दे अउ दोनों कोई मिल के इसे बोलना भाई, इसी के ना बोले तब बनावन। तेकर नाम है देव कुमार निषाद जी। ओला मोर वीडियो ल देखी त कहीं भी वहाँ बोले रहती हैं, चल दे अपनी जगह में, ऐसे कि कही। त ओला बहुत बहुत धन्यवाद भी देथन हमर चैनल डहान ले, अउ हमरे चैनल के आदमी वो ह। त बहुत बहुत धन्यवाद अउ हार्दिक बधाई, स्वागत, अभिनंदन। अउ अपन काम में जात हे बेचारा ह, त समय नहीं दे पात हे। एकाध बार ओकरो अउ कॉमेडी बनाबो ना अच्छा सही। अब बेचारा काम बूता में भुला गे हे ना, तेकर सेती अभी वीडियो लाइन में नहीं आत हे। त संग में बने रहाव, वीडियो देखाव अउ लाइक सब्सक्राइब तो बनथे। हाँ संगवारी हो, मैं समय नहीं दे पात हूँ त बता नहीं सकत हूँ, लेकिन छोटे से बात बताहूँ। ये जगह के संग संग बतात निकल ले। 8 नवंबर 2022 के हमर इहाँ मड़ई मेला कार्यक्रम हे, अउ सरपंच भैया तो नहीं मिले हे, मोला नहीं बता हे, फोन करके पूछे लागही, लेकिन सबो संगवारी मन बतात रहिस हे कि चंपा निषाद जी लाही कहत हे। अब चंपा निषाद आए चाहे किशन सेन आए चाहे दिलीप राय आए, हमरे इहाँ के भाई बंध अउ कलाकार मन हरे। त ज़्यादा कुछ नहीं बताओ, वीडियो में बने रहाव अउ मड़ई मेला घूमे ला आहू, है ना। हाँ, रात भर नाचा देखबो, मजा आही, है नी? नाचा नहीं कहाव का, ओला ऑर्केस्ट्रा बोलथे, वो मन आथे त ऑर्केस्ट्रा कथन, ऑर्केस्ट्रा देखथन, कोंटा कोंटा में सपट के ठंडा लागत रथे त स्वेटर पहिन के, है नी? ज़्यादा कुछ नहीं बताओ, अब्बड़ बताहूँ त आज पूरा बता दूँ त काली अउ मड़ई के दिन में काला बनाहूँ, है नी? तेकर ले ये गाना के बारे में बता देता हूँ, है नी? वो ई खंभा में गोल गोल गिंजर के वो नाचत रहिस भाई देव सिंह, सिंह नहीं हो जी, देव कुमार निषाद जी ला बहुत बहुत धन्यवाद। ओकर जगह में आज फिर एकर बाद, एक बार फिर आहन। एकर बाद हमर एक ठन अउ खलनायक हे भाई खेमू निषाद जी, ओकरो जगह थोड़ा चाहूँ, ओकरो जगह दू चार ठन में फेमस होइस हे, है ना। अभी वो सीन बतात ना रेलवे में, ये वाला जगह बताहूँ, ठीक है नहीं? भाई खेमू निषाद जी, ओकर मन के बारे में थोड़ा वो बात बताहूँ बाद में। अच्छा अच्छा काम करत कि नहीं, वीडियो में कैसे करें तेला, शूटिंग के दौरान काय काय हो रहिस तेला मैं बताहूँ। चल बने रहो वीडियो में, चलथन अब अगला सीन के जगह। वीडियो ला हमर लाइक सब्सक्राइब अउ शेयर करे बर झन भुलाहू, अउ पूरा वीडियो वाला देखे बर ही ना संगवारी हो, त ये बेल आइकन ला एदे, एदे, त ये बेल आइकन ला दबा दो सट ले, अउ वीडियो देखो फट ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आओ नवा जगह के जानकारी लेथन, है ना। त बने रहो वीडियो में, वीडियो लाइक सब्सक्राइब अउ शेयर करे बर झन भुलाहू। अब पूरा वीडियो ल देखे बर हे त ये बेल आइकन ला दबा दो सट ले, वीडियो देखाओ फट ले।